आपन चूड़ी के आपन मजबूरी ना आपन ताकत समझे। जब हम ना छोटका देवी जी खातिर एगो लड़की पसंद कइले बानी। रउआ रोज गांव में घूमतानी तो उसे नाक न कटेला। प्रधानी गांव में चली, घर में ना। अब तो मुखिया भइल बिया है कर बढ़ल बड़ुए माँ। तारा के खाए देलस, जे तारा के जियलस, जे तारा के चले के सिखैलस, जे तारा के बोले के सिखैलस, जे तारा के एगो प्रतिष्ठित व्यक्ति बनैलस, जे तारा के एगो इज्जत और पहचान देलस, ओकर जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम भाभी जी घर पे है। ये भाभी जी घर में है, घर पर है के एक्ट्रेस बाड़ी संचिता बनर्जी, रिंकू घोष और वही अभिनेता यानी कि एक्टर के रूप में बाणन भूमिका में बाणन देव सिंह और गौरव झा। ये फिल्म महिला के सशक्तिकरण और महिला के उत्थान और महिला के जागरूक के करे के टॉपिक पर बनावल गई। रउआ सब देखले हो कि हमने के गांव घर में, हमने के समाज में, हमने के परिवार में अब उतना तो नहीं थे, लेकिन आज भी बहुत ज्यादा शोषण के प्रथा बा महिला लोग में। हमने के माई बहन पहले बात से दबावल जाला, अगर बात से ना दबावल जाला तो धमकावल जाला, धमकैला से अगर ना होखल जाला तो मारल जाला, और मारला पिटला से भी अगर ना होखेला जिंदा आग में आहुति दे। ये बात से केहू नकार ना सके कि हमने के समाज में माई बहनन के साथ का स्थिति और का भेदभाव उहे कहानी के एक फिल्म में दिखावल। अगर हम डायरेक्ट एक फिल्म की बात करें तो फिल्म में रिंकू घोष भौजी के किरदार में बाड़ी, देव सिंह भैया के किरदार में बाड़न, और वही जी संचिता बनर्जी देवरानी के भूमिका में बाड़ी, और अनुराग गौरव झा देवर के भूमिका में। और जौन रिंकू घोष बाड़ी वो एगो प्रधान बाड़ी अपना पंचायत के। प्रधानी से याद आवता कि पवन सिंह के गाना है काफी साल पहले कि घुंघटा उठा के भौजी चौकट दिहली लांग, अब तो मुखिया भइल बिया, अब तो मुखिया भइल बिया है कर बढ़ल बड़ुए मांग। और सही रिंकू घोष अपना समाज में, अपना पंचायत में वो तमाम महिला लोग के बतावत ताड़ी और जागरूक करता है कि तार लोग के हाथ में चूड़ी पहनले बाड़ू लोग, तेकर मतलब ये नहीं है कि तू कमजोर बाड़ू, तू अपना हक खातिर आवाज उठाओ, हक खातिर लड़, मर्यादित रह। ना तो कभी भी अगर मर्यादा चाहे लक्ष्मण रेखा तुड़ल जाला तो ओकर दुष्परिणाम ही होगा, ओकरा में कोई बहादुरी और सफलता हासिल ना हो। कहानी स्टार्ट होगा था रिंकू घोष जब पंचायत चलावा ताड़ी, पंचायत के संभारा ताड़ी, और पूरा पंचायत के अगुआ बाड़ी, अभिभावक बाड़ी, तो घर के गार्जियन बखूबी हुआ अपने आप। जब उनका देवर के बियाह होता और जब देवरानी बन के संचिता बनर्जी घर में आवत ताड़ी तो अपना साथ कला के मोटरी और एगो पोटली भी लेके आवता है। कैसे कि जौन समाज बा, जौन हमने के परिवार बा, जौन रस रिश्तेदार बा, ये हर कोई एगो नाजुक मौका और एगो पल के इंतजार करत रहेला कि कब हम एमे एंट्री ली और इनकर हंसत खेलत घर के बर्बाद कर। और देवरानी कहे लगा तड़ी कि जौन घर है तार प्रधानी ना है, पंचायत ना घर है, और घर में हमार चली और हमरो चल। ये सुनते ही रिंकू घोष कि कलेजा फट जाता और घर त्यागे और छोड़े पर उतारू हो जाता कि ठीक बात तू ही रह,
तू ही मालिक बन, हमारा जरूरत नहीं। फिल्म आगे बढ़ता, रिंकू घोष और जौन देव सिंह बाड़ा घर छोड़ के चल जाता हम लोग। ओकरा बाद कहल जाला नु कि समाज में कुछ लोग भगवान के रूप में बाड़न, जे राउर बर्बादी और जे घर टूटत और घर बिखरत आ चाहे राउर पतन ना देख सकेलन, ना देख पावेलन, तो वो अब बीड़ा उठावेलन कि हम वास्तविक और सच्चाई एक बार बता ही देता नहीं, का पता ही घर जौन बिखरता बच जाए। और सही ये फिल्म में एगो मामा के किरदार में बाड़न, वो एंट्री लेता और वो बतावत कि तू लोग वास्तविक हवा के, जे अपना भौजाई के ऐसा ऐसा सब बोललस, जे अपना भौजाई के घर से निकाल दिलस, आखिर तू के हो। पता चलता कि लवारिस दोनों जाना रहा, कोई माई बाप ना रहा। उनका को उठा के रिंकू सिंह और देव सिंह घर में लेके आई, समय के हिसाब से बदलत रू पढ़ैलन लिखैलन, और फिर जरा के पढ़ैलन लिखैलन उहे ओकरा मिटावे और खत्म करे पे उतारू। कि जे तारा के खाए दिलस, जे तारा के जियलस, जे तारा के चले के सिखैलस, जे तारा के बोले के सिखैलस, जे तारा के एगो प्रतिष्ठित व्यक्ति बनेलस, जे तारा के एगो इज्जत और पहचान दिलस, ओकरे के और ओकरे पर तू थूक देला या फिर ओकरे के खत्म करे के, खत्म करे पर उतारू। आजकल ऐसा हमने के समाज में चलता था और वो खतो बा। ये चीज ये स्क्रीन पर लेके आयल बा और डायरेक्टर प्रोड्यूसर से हम कहल चाहते कि जे तरीका से कास्टिंग करी हुई काबिले तारीफ। रिंकू घोष, देव सिंह, संचिता बनर्जी और गौरव झा अपना कलाकारी से, अपना डायलॉग डिलीवरी से, अपना एक्सप्रेशन से दिल में जगह बना लेता सिचुएशन के हिसाब से, यानी कि काफी एक्सप्लेन करके, काफी लेयर बाय लेयर खोल के पूरा सीन के प्रेजेंट कर। ट्रेलर देखला से रवा उत्सुकता और इच्छा बरकरार रहता और मन अभी करता कि कितना जल्दी फिल्म आई कि पूरा फिल्म, यानी कि हमरा तरफ से कि पूरा फिल्म एगो पारिवारिक फिल्म बा और एक बार देखे लायक बा। रवा सब कि फिल्म के ट्रेलर कैसा लागल है, अपन विचार, अपन बात कमेंट बॉक्स में अवश्य बताएं। ऐसे ही भोजपुरी फिल्म, भोजपुरी गाना और भोजपुरी ट्रेलर के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा। अगर यूट्यूब पर देखता नहीं जाता, अगर यही वीडियो रउआ सबे फेसबुक पर देखता नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो कर लीजा। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।